अल्लाह भर से नहीं खिंचुआइले राजा जी एक बारी डालल बाजी जावा के कोनो मर्द जब मेहरारू से मिलेला चाहे लगे मेहरारू हमार के और से रंग ना लगवले ओकर ओसने भाव बा जाता रही जख्मी जी के लिखल गीत बा ससुरा तब पूछा था कि सुनो आज तक उस रंग लगवले बड़ो पहली बार अरे हाथ मत रखिए प्लीज और पहली बार की बात करते हैं शिवानी तो लड़किया कहतिया मम्मी कसम बा जवानी कसम चाहे आह क्रिया धारा ल कोनो चीजवा के आदरणीय गुरु जी के लिखल बा जख्मी जितेंद्र जी के जहाँ के कलम से ना जाने लोग कहां से कहां तक पहुंचल बा लइका कह दिया मम्मी कसम बा जवानी कसम चाहे क्रिया धारा ल कोनो चीजवा के अल्लाह भर से नहीं खिंचुआइले राजा जी एक बारी डालल बाजी जावा के भर से नहीं डाला बाबले राजा जी एक हाली डालल बाजी जावा के मम्मी कसम भजवानी कसम चाहे क्रिया धारा न कोनो चीजवा के मम्मी कसम चाहे पापा कसम चाहे क्रिया धारा न कोनो ए राजा जी लो भर से नहीं रंगवैले बलमुआ एक हाली डालल बाजी जावा के क्या बात है जनत राजा जी कहता रे तो वो घरी ननी मोटी बिटिया कुवार रहनी कोइला होलिया में दीदिया के ससुरार रहनी एकदम तुम्हारे मर के मैं थी एकदम तुम्हारे मर के तो वो घरी नन्ही मुँह की बेटिया कुंवर रहनी तब फगुआ में दीदिया के ससुराल रहनी मार पिचकारी अरे दिहले लसारी सलवार औरी समीजवा के निर्मला दीदी तो पटकिए दिली हमके तोहनी के मुआ दसन मार पिचकारी दिहले लसारी सलवार औरी समीजवा हेलो भर से रंग डालवाले नहीं एक हाल डाल
देवरे से फसल दिया महाराजा तो प्यार यार के चक्कर में कबो पड़ल नहीं की घूमी घूमी जखमी जितेंद्र छूटा चरल नहीं की खानदानी है रहली जी कबिया अरे बड़ घर के बबिया लाज रखनी हो भाई भतीजवा के वो लड़की क्या जो मर्यादा में ना रहे अल्लाह भर से रंग डलवले हो नहीं एक हाली